नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और संगवारी हो, महूँ स्वस्थ मस्त हूँ, आप मन के मया दुलार। त संगवारी हो, आज सुबह बनात रहे हूँ मैं कोफ्ता सब्जी, है ना। तेला आप मन ला थोड़ कुन दिखाए हूँ, पूरा बनाते हुए नहीं दिखाए हूँ संगवारी हो। त कोफ्ता सब्जी ओहर थोड़ा अलग हो जाथे, है ना। और हमन छत्तीसगढ़िया मन का कबो कि अब तुमा के बने हे त तुमा भजिया कबो, तो है ना, छत्तीसगढ़िया मन के तो यही हरे कि का बोलथे, तुमा के बन गे त तुमा भजिया और प्याज के बन गे त प्याज भजिया। त भजिया सब्जी ऐसे भी बोल सकथे, लेकिन ओला कोफ्ता बोले जाथे संगवारी हो, जो कि तुमा से बने हे, ओला तो आप मन जानते हवो। त मैं हर थोड़कुन थोड़ा छत्तीसगढ़ी स्टाइल में बोलत हूँ, है ना, तुमा के भजिया सब्जी संगवारी हो। त चलो, नहा धो के पूरा हो गए फाइनली रेडी और पति देव भी चले गए ड्यूटी नाश्ता वगैरह करके। और लइका मन तो ईशु पार्था चले गए हैं स्कूल। तो चलो, अब मोर खाए के बाकी है संगवारी हो। और अभी जस्ट नहा धो के देख सकत हो आप मन ह, चुंदी मुड़ी कैसे छिरियाए हुए हवे। तो चलो फिर खाथन, हैं, भूख लाग जाथे संगवारी हो, बड़ बेरा हो जाथे तहान। तो चलो फिर निकालत हूँ। आज मैं का का बनाए हूँ, पहले दिखा देते संगवारी हो। तो आप मन ला तो दिखाए ही हूँ तुमा के भजिया या कोफ्ता भी बोल सकता हूँ आप मन। मैं छत्तीसगढ़ी स्टाइल में बतात हूँ, तो चलो गरम भी कर लेते हैं संगवारी हो। बहुत देर हो जाथे ना, सुबह के बने हैं तो गरम भी कर लेता हूँ। दूध आज बचे रहिस बहुत सारा, तो देखो यहाँ पे मोर बेटा मन के डिमांड, बेटा मन के डिमांड जैसे ईशु पार्थ के, ईशु पार्थ के मतलब कि पार्थ के ज़्यादा रहिथे, तो पार्थ के डिमांड में बने हैं संगवारी हो। और दिखाऊँ मैं मस्त घी वाला रोटी के साथ में देख सकते हो आप मन, घी वाला रोटी है संगवारी हो, एकर कारण एला। तो चलो फिर खाथन। सबसे पहले खाऊँ मैं सब्जी साथ, बाद में खाऊँ, पहले खाऊँ सेवई के साथ, मजा आ जाता सेवई के साथ। घी वाला रोटी या पराठा जोन भी रहा है, सेवई से खाते तो एकदम टेस्ट लगता है। चलो चलो खाथन, गोठियाते गोठियाते आज ना आप मन से मैं गोठी बात बस करूँ संगवारी हो, और ना सिलाई भी करत रहे हूँ ना, तेन ला भी थोड़ा डाल दूँ। और आज भी मोल सिलना ही, देखो वहाँ रखा है, मोर बेटू भी वहीं बैठे है। तो संगवारी हो, सिलना के लग हवे है ना, त्योहार सीजन तो लग गए, हरेली तिहार मान रहे, मतलब कि त्योहार स्टार्ट। तो अब एक बार तो कंटिन्यू त्योहार त्योहार पड़ने वाला है और मजा आने वाला है। और आप मन ला भी मोर ब्लॉग वीडियो में बहुत मजा आने वाला है, एंजॉय करने वाला हो आप मन हर। तो अगर नया संगवारी मन ह अगर मोर वीडियो ला देखत हो फर्स्ट टाइम, तो संगवारी हो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। और बाकी संगवारी मन लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर बोलते संगवारी हो, शेयर करे बर झन भुलाए करहू, शेयर करते जाहू। और नया मन तो सब्सक्राइब कर लेहू, है ना, जो कि आप मन ला अभी त्योहार बार लगत है तो एकदम फुल एंजॉय करे मिलने वाला है संगवारी हो। मस्त नया नया ब्लॉग वीडियो आप मन ला देखे बर मिलही, है ना, त्योहार बार के फुल एंजॉय करे मिलही। त मोर सब्जी है जब तक गरम होथे संगवारी हो, आप मन कन थोड़ बहुत गोठिया लेथव। और आजकल ना कमेंट भी बहुत कम आथे संगवारी हो, कमेंट करे करव, वीडियो ला देखथव त भर भर के कमेंट करे करव और बढ़िया बढ़िया से ही कमेंट करे करव, है ना। कमेंट करे से का है कि एकदम मस्त लागथे संगवारी हो, एकदम अंदर से इतना बढ़िया से फीलिंग होता है कि हाँ, संगवारी मन ह देखत हावे और बढ़िया बढ़िया से कमेंट और रिस्पॉन्स भी देवत हावे ऐसे करके। एकरे कारण संगवारी हो कमेंट करे बर एको कन झन भुलाए करव। और ज़्यादा अच्छा लागथे त संगी संगवारी मन कना शेयर घलक कर दे करव। और नया मन तो सब्सक्राइब ही कर ले रहो संगवारी हो, अभी एकदम मजा आने वाला है। तीजा, पोरा, राखी, सब सुघर सुघर त्योहार आने वाला है, तब फुल एंजॉय चलही मोर वीडियो में। एकर कारण आप मन ला भी एंजॉय करे मिलही, है ना, वीडियो से। तो चलो फिर गरम होगी तो मोर सब्जी, आप मन कंटिन्यू बने रहो। खाते हुए आज आप मन से गोठेच बात करूँ संगवारी हो मैं। और देखत हो संगवारी काकर काकर चुंदी अइसने हावे करली वाला, तेन ला बताना। मोला ना एकदम स्ट्रेट बाल अच्छा लागथे, लेकिन का करबे, मोर ह इच्छा करली बाल हो गया। सिलाई में देख सकत हव आप मन पूरा फैले हुए हे। मोर सिलाई कढ़ाई के काम, हाँ, जतर खतर फैले संगवारी हो, एड़ा देखव एहा, यहू सिलाई सीखत हे। तो संगवारी हो सोचो कि चलो थोड़ा वीडियो ला शूट कर ले रही थी सिलाई करते हुए, ओकर बाद फिर मिलहूँ आप मन कना आगे। अउ सिले के बाद त देखव अभी आधा सिला के हवे और एकर अस्तीन ला भी बना चुके हूँ कुछ, देखव इस प्रकार से। है ना। तो सिलथव, चलो फिर मिलथव संगवारी हो, दिखाथव, काबर कि त्योहार सीजन आ गे हे, तो सिलाई कढ़ाई अब चलही, है ना। चलो आप मन कंटिन्यू बने रहो, सिलथव फिर मिलथव ना बेटू, बेटू। देखो संगवारी हो, इसने चिपक के बैठे रहे, बने रहो आप मन। तो एक ना मोर लइका के हो गे रेडी, देखो कोफ्ता की सब्जी, मतलब कि तुमा भजिया, और पराठा और सेवई। तो चलो खाथन, अब फूड एंजॉय करथन। आप मन ला कोन कोन ला अइसने पसंद हावे सेवई का सब्जी, तेला कमेंट में जरूर से बताना। और भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करना। मोर बेटी भी वहाँ कर बैठे के देखा थे कुकुर कुकुर। एकदम मस्त संगवारी हो। कैमरा ला ना यहाँ पे रखे हैं, देखा तो। तो अभी थोड़ा कन कटिंग करने वाली हो ब्लाउज ला, और ओकर बाद सिलाई करते हैं ना। तो चलो मैं हर अपना खा लेता हूँ, खाते खाते का गोठियाड़ा भी संगवारी कुछ गोठिया सकता हूँ। तो चलो मैं खा लेता हूँ, फिर मिलती हूँ आप मन से और कटिंग करते हुए थोड़ा कुन बात करेंगे। और कैसे लगथे संगवारी हो मोर ब्लॉग वीडियो भी, तेन ला भी आप मन कमेंट करके जरूर से बताया करो कि पता नहीं संगवारी हो अच्छा लागथे कि नहीं लागे, है ना। कमेंट में बताहू तभी पता चलही कि कैसे लागथे आप मन ला। मतलब कि नया नया ब्लॉगिंग करत हूँ संगवारी हो, तो आप मन ला मोर ब्लॉगिंग हा कैसे लागथे तेन ला जरूर से आप मन साझा करना और कमेंट में बताना, ठीक है। तो पति देव खाना खाए ला रहिस हे, अब खा के चले गए। देखा मोर बाल के हालत कैसे दिखत हे, भूत टाइप दिखत हे। तो का सब्जी खाए बता दे? वाह, मसूर का नहीं, कोफ्ता। का खाए, पता घलक नहीं है, ये बता। और खाइस और भगा दे। देख रहा। तो संगवारी हो, देखा भी कल भात रखे हैं। भात रांधत हूँ। तो भात अउ ना संगवारी हो, सुबह सुबह इतना बारिश होत रहिस हे कि कपड़ा ला अंदर में डाले रहे हूँ, तेला पूरा बाहर में डाले ल पड़ी लगथे। अउ बाहर भी धोए हूँ, लेकिन सूखे नहीं है। देख सकते हो आप मन, टावेल वावेल सब चीज अंदर डलाए रहिस हे। बरसात दिन में इसमें अच्छे है ना। और ये मोर पार्थ भी गेड़ी देखा, कंपटीशन में हिस्सा ले रहा है संगवारी हो, गेड़ी में। अतेक बड़ गेड़ी, अपन खुद नानचुन घर से आता है और एक बड़ गेड़ी चला रही है। तो आप मन कौन कौन हरेली तिहार के दिन गेड़ी चलाए हो, तेन कमेंट में बताना। चलो संगवारी, मैं कपड़ा मन ला ना ऊपर में ना डाल के आता हूँ कि आप मन ला नजारा दिखाए बर ले चलो ऊपर। चलो तब देखो, देखो, मोर लंगी पीली ना ऐसीच करथे जी, ऐसीच करथे मोर सोना लाला। चाप दी संगवारी हो, ज्यादा जोर से करबे गुस्से। देखो, अपन घर में नहीं रहा कथे, बस जाके एती तेती खुसरे रथे। तो संगवारी हो, सबो कपड़ा मन ला देखो, लेगत हूँ ऊपर डहार। ऊपर डाल दे रहे हैं, देखो। छत में सुखा देथव, मस्त सुखा जही, धूप ह निकलत हवे। कपड़ा सुखा देना संगवारी हो। ये पूरा अब एक ठन बारिश अभी छोड़ दे हे, फेर हो जाही तो फेर निकाले जाए पड़ जाही। लाइट मन पूरा ऑफ हे और बेटू चिल्लात हे। चलो संगवारी हो, मैं ना ब्लाउज के कटिंग करूँ, सिलाई करना है। यो आज दिन भर सिलाई चले हे मोर, का बताऊँ आप मन ला। और एड़ा देखो मोर बेटू कहाँ चढ़ गई, एती देखो, एती देखो, एड़ा हर करतब ला। पढ़ाई लिखाई चलत हे एकर मन के। एक लैपटॉप से, एक मोबाइल से पढ़ाई। अउ पार्थ के तो खाते ही हुए चलथे, देखथव ना संगवारी हो। आज सिलाई चले हे, दिखाथंव आप मन ला। इधर का ना नहीं दिखा पाए, सिलाई करते हो ना, मोर वीडियो बनाते नहीं बने संगवारी हो, वाला सिले हंव। तो चलो संगवारी हो, ये वाला ब्लॉग ला एंड करथंव। अउ आशा करथंव आप मन ला थोड़कुन अइसने डेली ब्लॉगिंग टाइप के रही संगवारी हो, अच्छा लागही। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लेहू और मिलबो फिर से नेक्स्ट वाला ब्लॉग में।